उबाल दिए, दो सीटी पार के। देख सकत हव, इनकर बदमाशी करा। पूरा पत्ता गिरे हे, देख सकत हव, कल के हवा गर्रा कर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर एक और नया ब्लॉग म। आशा करत हव आप मन ला पसंद आही, पसंद आही त लाइक कर दहा, शेयर कर दहा, कमेंट करके बताहा कइसे लगिस तेला, अउ नया हो सब्सक्राइब कर दहा संगवारी हो। संगवारी हो, आज रात म बहुत ज़्यादा हवा तूफान आज संगवारी, बहुत ज़्यादा गरजत रिहिस, पानी भी गिरिस हवय। घर के हालत पूरा सीढ़ी मन के बहुत ज़्यादा खराब हे, काहे निकले दिवाली म पूरा निकल गिस हे पानी के वजह से, एकर वजह से पूरा सब सादा सादा हो गिस संगवारी। अभी मैं बनात हव खाना, देख सकत हव, भांटा, बटर भी डाल के संगवारी, हरा मटर, छिलका आलू, लेकिन वहाँ संडे के दिन के ला रहे का, वहाँ सूखे टाइप हो गे रिहिस संगवारी हो, त मैं कुकर में उबाल दी, दो सीटी पार के। काहे के एसी डाल देते, भून देते, त जुड़ती के नहीं संगवारी, सीटी वाली से वजह से सीटी पार के उबाल दी हूँ, फिर डाल हूँ। अंधन भी चढ़ा दिए हूँ, देख सकत हव। मम्मी ह भांटा मुरई बनाए हे, दिए सब्जी, खेत चल दिए हवय अम्मा ह। आप मन दिखात हव झाड़ू लगे के बाद भी कइसे दिखत हे, देख सकत हव, पूरा सादा सादा हो गया है। खुशी के पापा झाड़ू लगात नीचे गए रहे, दिखत हव। पूरा गाल के रखे हूँ, हवा अभी भी चलत हे एकदम से। अउ देख सकत हव, एती बर के मौसम कितना प्यारा दिखत हवय, तेला मैं जूम करके दिखात हूँ। खेत अभी सूरज भी उगत हे संगवारी हो, हल्का हल्का दिखत हवय, अभी देख सकत हव। खुशी के पापा के पूजा कराई चालू हो गई। नहा डरिस। मोर खाना भी बन गए संगवारी हो, झाड़ू पोछा बस बचे हे। आज लइका मन नइ गए हे स्कूल, लेट म उठिस हवय, तैयार हो गई, 8:30 बजे जात हवय। अउ ओतको म गली म जाके का बोलत हवय, तो छुट्टी हो जाही कि हाफ टाइम के छुट्टी हो जाही, ऐसे करत रहिस। मैं कहे मत जावा कहिके, चिल्लाए हंव। लाडो, नाव नाव का डर का लाडो? खवाई चले हे दुनों झन के। मैं थक गया बहारत बहारत सीढ़ी मन ला, इतना ज्यादा गंदा निकलत हे भाई। देख सकत हव, अभी झाड़ू पोछा नहीं होय, इसी ओती बैठ के खात हवय। इतना गंदा दिखत हे। बस एतके ह गंदा होथे संगवारी, ओतका धुल ले खाना वगैरह बनाबे, खाबे पीबे, तेन सब। ले। दो लाडो। चुचुई का लाडो? बटर। चटनी कथे, चटनी। नहीं मिठात का लाडो, चटनी के जरूरत पड़ गई। मिठात हे। संगवारी हो, झाड़ू पोछा लगा ले नीचे के, ओ ऊपर के खुशी के पापा ह लगावे लगाइस हे, अउ नीचे के मैं लगाए, देख सकत ह, अभी लगाए हूँ। अउ लाडो देख सकत ह का करत तेला, इतना सारा भी कपड़ा हे धोए बर। नहाबो ना लाडो, लाडो नहा डरे हे ना लाडो। लइका मन त मैं स्कूल नहीं गए कहत रहे, गए हे अभी नीचे आए हूँ त देखे हूँ बैग नहीं दिस ना, वो मत दिस हे। अब आप मन ब्लॉग में देखे होहा कि मैं बोलत रहे हूँ खुशी के पापा ला कि नहीं गए लइका मन कहिके, लेकिन वो नहीं बोलिस कुछ ना कि गए हे कहिके। अब गुस्सा करे, गुस्सा करत कही बोलना चाहिए कि गए हे, मैं भेजे हूँ कहिके। पूरा पत्ता गिरे हे, देख सकत हव कल के हवा गर्रा करे त पानी गिरे हे। ओला मैं हा कचड़ा ला कल सब ले साइड ला के सुखोए बर डाले रहे हूँ, ताकि मैं हा आज जला सकूँ, लेकिन पानी गिरे के वजह से आज नहीं जला, आज फिर सूख जाए तो कल जलाहूँ ना लाडो। लाडो बॉल खेलत हवय। एती वाला झाड़ू अभी लगाहूँ, फिर धोहूँ कपड़ा मन ला, तो एती वाला लगाना है झाड़ू। कुछ नहीं फरे हे आज का लाडो, नहीं पाके हे। दिखा के फरे हे, पाके कहाँ हे, खट्टा हे वो। ए कनेर के देखो, तोड़ दिए हे रे। ये भी छांटे ल पड़ी पूरा ही वाला। ऊपर बस के ला रखिहूँ। काटे रहे तेन पूरा उल हो गए मस्त। नीचे नीचे के पूरा छांटना हे भाई। लाडो बदमाशी करत हे भाई। बॉल खेलत हे। हाँ, बॉल खेलत हे। बिट्टी बदमाशी नहीं करत हे। हन लाडली। अउ खेत के पानी ला छत म डालत रहिस, मतलब पूरा घर म यूज करे हवय। देख सकत हव कितना ज्यादा गंदा हे। ना लाडो, चल। मैं बोल के रहा हूँ। चल, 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 चल। करेला जामे हे लाडो, ये दे। ये दे करेला पेड़ जामे हे संगवारी हो, देख सकत हव। कुंदरू हल होत हवय। कुंदरू। अरे करेला सूखा वाले लटके हे। देखत हव इंकर खाई ला, मैं नहात रहे ओतका टाइम आइस स्कूल ले। मैं नहीं गए कथन रहे, चल दे रिसे। एकर खवाई ला देख सकत हव लाडो के। बिस्तर म खात रहिस, मैं आए हों त। ए पूरा बिस्तर म इसी सब चावल ह गिराए हे नीचे। है ना रे? नहा खा के आए हन, बाल तक नहीं छोड़े हन। 1 बजने वाला हे भाई। 1 नहीं, 10। 10 बजी कुत्ता भी। 1 बजे तो देख सकत हव घड़ी ला। अम्मी, 15 मिनट कम हे भाई। मस्त लगत हे भात। भात ह मस्त लगत हे। नहीं, भात। भात नहीं, सब्जी ह मस्त लगत हे। भात, भात। सब्जी कत देखा।